इस तरह से उत्तर कुमार सारथी बन गया और अर्जुन ने अपने गांडीव धनुष को उठाया, तीर छोड़े, पांच बाण पहले अर्जुन ने एक चेतावनी के रूप में छोड़े, और वो पांच बाण कहां जाके गुजरे और कहां जाकर के गिरे कि सबसे पहले दो बाण छोड़े और दो बाण इधर से निकल गए, फिर दो बाण छोड़े, वो दो बाण इधर से निकल गए, और पांचवां बाण छोड़ा, अर्जुन के गुरु द्रोणाचार्य के चरणों में जाकर के गिरा। साथियों, जो बाण चरणों में जाकर के गिरा, एकदम से द्रोणाचार्य के कान खड़े हो गए और कहने लगे, भीष्म जी। कि हाँ जी। अरे दुर्योधन को समझाओ, ये लड़ाई यहीं खत्म कर दे और सेना को वापस अपने शिविर की ओर मोड़ ले। कि क्यों? बाणों के संकेत कह रहे हैं कि रणभूमि के क्षेत्र में कुंती पुत्र अर्जुन आ पहुंचा है और कुंती पुत्र अर्जुन के सामने दुर्योधन की सेना का युद्ध करना आज हांसी खेल नहीं है। पितामह भीष्म कहने लगे, क्योंकि उस समय दुर्योधन की सेना के सेनापति पितामह भीष्म थे, जिस समय गौहरण की लड़ाई हुई थी। पितामह भीष्म कहने लगे, द्रोणाचार्य जी, आप कौरव पांडव के गुरु हो, तुम्हारा कहना दुर्योधन मान ले तो तुम समझा लो, मेरा कहना तो वो मानेगा नहीं, क्योंकि मैं कहूंगा तो वो उल्टा समझेगा, क्योंकि मैं सेनापति हूं। वो यूं समझेगा कि दादाजी युद्ध करना नहीं चाहते, इसलिए तुम समझाओ। दुर्योधन को द्रोणाचार्य समझाने लगे कि दुर्योधन, कि हाँ गुरु, कि गऊ छोड़ दे दुर्योधन, कि गऊ छोड़ दे दुर्योधन, है इसमें तेरी भलाई। दुर्योधन ने जवाब दिया कि गऊ छुड़ा के ले जागा इसा ना अर्जुन बलदाई। दुर्योधन को भी ये आभास था कि गऊ छुड़ा सकता है तो सिर्फ कुंती पुत्र अर्जुन छुड़ा सकता है। कि गुरुजी, अरे अर्जुन, कोई अर्जुन नहीं है कि जो गऊओं को छुड़ा के ले जाए। द्रोणाचार्य कहने लगे, मोड़ ले, तेरी बुद्धि क्यों खराब हो रही है, मोड़ ले रथ को वापस। सज्जनों, इतने सुनते ही दुर्योधन आग बबूला हो गया। कहने लगे कि पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य, तुम बुड्ढे हो गए, तुम्हें अब सुनाई भी कम देता है और सुनाई देने के साथ साथ तुम्हें दिखाई भी कम देने लगा। कि क्यों? आंख खोल के देख द्रोणाचार्य, आंख खोल के देख कि रथ पर जिसे तुम अर्जुन समझ रहे हो, वो अर्जुन नहीं है, वो एक हिजड़ा है, हिजड़ा। द्रोणाचार्य कहने लगे, ये हिजड़ा नहीं है, ये हिजड़े के भेष में कुंती पुत्र अर्जुन है। कि नहीं, कुंती पुत्र अर्जुन और हिजड़े के भेष में, ऐसा नहीं हो सकता। पितामह भीष्म से कहो कि इस हिजड़े से युद्ध करे। आदेश था, सेनापति आदेश को टाल नहीं सकता था। पितामह भीष्म ने अपने रथ को आगे बढ़ाया और अर्जुन के रथ के सामने लाकर के अपना रथ रोक दिया। पितामह भीष्म कहने लगे कि पहले आखिर मैं इसका दादा हूं और यो मेरा पोता है, इसको समझा दो। अगर यो ही मान जाए, क्योंकि दुर्योधन तो जिद्दी है, घमंडी है, अहंकारी है, हठीला है। दुर्योधन तो अपनी आदत से बाज आवे नहीं, लेकिन आज अगर कुंती पुत्र अर्जुन के दिमाग में कोई बात आ जाए तो यो ही टाल कर दे। एक ने हार मानी, बैर खत्म। समझाते हैं दादा भीष्म किसको? कुंती पुत्र अर्जुन को। आइए, ये ऊपरा तले की रागणी, पितामह भीष्म का रोल में और हिजड़े के भेष में अर्जुन का रोल, भाई नानक चंद मोदीनगर कंपटीशन की खरी तर्ज आपके बीच में। एक बार जोरदार तालियां हो जाए, एक बार जोरदार तालियां। हेलो। अरे ओ हिजड़े। हेलो। कहिए दादाजी। आज इस वर्दी को पहन करके, इन कपड़ों को पहन करके दादा के सामने यूं आया होगा कि कोई मुझे पहचान नहीं पाए। अरे, मैंने तुझे भली भांति पहचान लिया। तेरे बाण आते ही हम जान गए कि ये बाण किसी गैर के नहीं है, किसी और के नहीं, आखिर मेरे पोते कुंती पुत्र अर्जुन के हैं। आखिर तुमने पहचान लिया दादाजी। हाँ। अगर पहचान ही लिया है तो आप ये भी भली भांति समझ गए होंगे। क्या? कि ये हिजड़े के भेष में अर्जुन आज यहाँ किस लिए आया है? युद्ध करने के लिए आया होगा। हाँ, ये जो दुर्योधन ने और तुम सबने मिलके काम किया है ना, एक गऊ घेरी है। अरे दुर्योधन तो अपनी आदत से बाज नहीं आता, क्या तू भी दुर्योधन की होड़ करेगा? मैं दुर्योधन की होड़ नहीं करता हूँ। अगर दुर्योधन की होड़ नहीं करता तो इसी समय, इसी समय अपने रथ का मुंह उल्टा कर ले और अपने घर को वापस चला जा। वापस चला जाऊं? ये कुंती सुत अर्जुन है। तो? वापस नहीं जाऊंगा दादाजी। आज मैंने जिनका नमक खाया है 13 साल, वो पूरे हो चुके हैं। उनकी गौओं को छुटाने के लिए अर्जुन आया है और छुटा करके ले जाएगा। सुन मेरी बात। हाँ, कहिए। तू नहीं जानता, दादा दादा होता है और पोता पोता होता है। दादा? बाप बाप होता है और बेटा बेटा होता है। ये बार बार मुझे दादा का वास्ता देकर मुझे अपने प्रण से हिलाने की कोशिश मत कीजिए दादाजी। अच्छा? हाँ। सुन मेरी बात। सुनाइए। सुन। और वापस भाग जा कुंती के नहीं जाऊंगा। और क्यों जान खपावण आ गया? अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुनिए दादाजी। सुना। और कदे भूल में, कदे भूल में मारा जा, तेरे जोश जगावण आ गया। जोश जगावण आ गया। वापस भाग जा कुंती के, तो वापस भाग जा कुंती के, जान खपावण आ गया। अरे कदे भूल में मारा जा, तेरे जोश जगावण आ गया। ए जोश जगावण आ गया। क्या बात है भाई? वाह! और कल परसों का बालक सै, तू तो कल परसों का अच्छा। बालक सै, मन्नै पूरे 70 साल करे। रत्ती भर भी, रत्ती भर भी असल नहीं तन्नै, धूप में धोले बाल करे, धूप में धोले बाल करे। अर साफ खोल के कह दे हिजड़े, साफ खोल के हाँ। कह दे हिजड़े, ए कौन से जुल्म कमाल करे। तन्नै आधा राज, तन्नै आधा राज ना बटण दिया, अरे कौन से ठीक सवाल करे, कौन से ठीक सवाल करे। हो, हो, इन बातों का टेम नहीं, देख इन बातों का टेम नहीं, क्यों जवा चलावण आ गया? फिर अपनी औरत नंगी का दांत दिखावण आ गया, दांत दिखावण आ गया। और अर्जुन, कहिए। अगर दुर्योधन, दुर्योधन की सेना अपने दादा के सामने अगर तुम्हें युद्ध ही करना था, तो युद्ध क्षेत्र में आकर के ये वर्दी पहन करके, ये कपड़े पहन करके नहीं आना चाहिए था। अगर दुनिया वालों को यह पता लग गया और मैंने तुम्हें इसी युद्ध क्षेत्र में मार दिया, तो दुनिया वाले ये कहेंगे कि पितामह भीष्म इतने गुणवान, इतने विद्वान होने के साथ साथ एक हिजड़े पर वार किया, शोभा नहीं देता। शायद ये आप भूल रहे हैं दादाजी, आपको भूल लग रही है, हिसाब लगा करके देखिए, ये हिजड़े का भेष आज खत्म होने जा रहा है। अगर तू युद्ध करना चाहता तो ये भेष उतार, योद्धा का बाणा धार और युद्ध कर, मुझे भी युद्ध करने में मजा आएगा। योद्धा का बाणा ही समझ लीजिए, क्योंकि ये वही अर्जुन है और ये वही बाण है। बेशक 13 साल हो गए, लेकिन वही ताकत आज इन बाजुओं में भरी हुई है। तू एक काम ना कर ले। कहिए। कई हिजड़े बाट देखते होंगे, हिजड़े बाट देखते होंगे, कहीं नाच ले गा ले। अरे थोड़ी कसर तेरे मरने में, दवा होश की खा ले, दवा होश की खा ले। और रण में योद्धा लड़्या करें, देख रण में योद्धा लड़्या करें, तू तो ठुमके चार लगा ले। अग्नि बाण से फूकूंगा चाहे कुछ भी यतन बना ले, कुछ भी यतन बना ले। मुझको भीष्म कहते हैं, देख मुझको भीष्म कहते हैं, क्यों मन्ने डरावण आ गया? अरे तेरे बुढ़ापे में दादाजी धूल मिलावण आ गया। अच्छा। धूल मिलावण आ गया। वापस भाग जा कुंती के, वापस भाग जा कुंती के, वो जान खपावण आ गया। कदे भूल में मारया जा, तेरे जोश जगावण आ गया, जोश जगावण आ गया। ये बात है भैया की। हाँ। बहुत अच्छे। देख हिजड़े का हिजड़े का करतब ना होता, हिजड़े का करतब ना होता, रण में बाण चलाने का। आज मुश्किल ते, आज मुश्किल ते दिया समय राम ने, बदले सभी चुकाने का, बदले सभी चुकाने का। और मैं कत्ती ते बंध्या होया ना, शौक चीर तरवाने का। अरे उस गद्दी में, उस गद्दी में आग लगो जो, हो जा नाश जमाने का, हो जा नाश जमाने का। मैं सब बातां ने जाणू सूं, मैं तो सब बातां ने जाणू सूं, क्यों मन्ने पढ़ावण आ गया? तन्ने कह रो आगे बढ़ा दिए, क्यों मन्ने हटावण आ गया, मन्ने हटावण आ गया। वापस भाग जा कुंती के, वापस भाग जा कुंती के, तू मन्ने सतावण आ गया। ओए कदे भूल में मारया जा, तेरे जोश जगावण आ गया, जोश जगावण आ गया। के बात है भाइयों की। और आदरणीय हमारे भाई अजीत सांवरिया जी, जो दिल्ली पुलिस में हैं और यहाँ चल करके आए हैं, जो 200 रुपए हम दोनों भाइयों के लिए इस रागनी पे खुश होकर के मान सम्मान देते हैं। अजीत सांवरिया जी का बार बार धन्यवाद करते हैं। 200 रुपए भाई शुभम जुनेजा जी, एनडीजे कैसेट कंपनी के निर्माता, उनके भाई जितेंद्र जावा जी और भाई शुभम जुनेजा जी उनके लाडले हैं, जो 200 रुपए, 300 पहले, 200 और 500 रुपए से पार्टी का सम्मान। 500 रुपए आदरणीय बड़े भाई वीरेंद्र यादव जी, जिनका बड़ा योगदान, बड़ा सहयोग, बड़ा प्यार मेरे प्रति, हमारी इस टीम के प्रति रहता है। 500 रुपए इस रागनी पर देकर के सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए भाई के लिए, जोरदार ताली। अर्जुन, तू बात करता है, तू बात करता है द्रौपदी के चीर की। हाँ जी। उस समय हम बंधन में थे, कुछ बोल नहीं सके। दुख हमें भी बहुत था, दर्द हमारे भी दिल में बहुत था, लेकिन हम उस दर्द को बयां कर सकते थे, लेकिन कुछ कह नहीं पाए। आप तो कह नहीं पाए दादाजी, लेकिन क्या आप समझते हैं कि मैं उन बातों को भूल चुका हूँ? नहीं। क्या मेरे दिल में दर्द नहीं है? बिल्कुल दर्द था, और दर्द आज भी है, और होना भी चाहिए। जो तुमने देखा, शायद कोई नहीं देख पाता, लेकिन तुम भी बंधन में थे और हम भी बंधन में थे। मुझे शौक नहीं था कि मेरी आंखों के सामने मेरी पोत बहू द्रौपदी का चीर उतारा जाए। आज वो सारी बातें दादाजी, आज वो सारी बातें एक एक करके मेरी नजरों के आगे आ रही हैं। ये सारी बातों का बदला ले लेना, लेकिन आज तू मेरा कहना मान ले, आज इस युद्ध की टाल कर दे। नहीं, टाल नहीं हो सकती दादाजी। आज ये कुंती सुत अर्जुन 13 साल के बाद उस गांडीव से युद्ध करेगा और जो गऊ तुम्हारे दुर्योधन ने घेर रखी है ना, उनको छुटा करके ले जाएगा। दुर्योधन के अहंकार तै, दुर्योधन के अहंकार तै, यो सारा, देख यो सारा, देख सारा सत्यानाश होया। अरे वो नियम का पक्का है पर तू पक्का बदमाश होया, तू पक्का बदमाश होया। तन के बदमाशी देख लई, तन के बदमाशी देख लई, मेरा गलत नहीं इतिहास होया। तेरी ना कैरों ने कदर समझी तू, फिर भी उनका खास होया, फिर भी उनका खास होया। गुरु शरणदास का दास होया, गुरु शरणदास का दास होया, जब छंद बनावण आ गया। अरे सत की कविता करे जे करण, हर कोई गावण आ गया, हर कोई गावण आ गया। वापस भग जा कुंती के, वापस भग जा कुंती के, जान खपावण आ गया। अरे कदे भूल में महाराजा तेरे जोश जगावण आ गया, जोश जगावण आ